भूल जानी पड़ेगी। तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी, मोहब्बत की रातों में आकर। काय, काय? हमें नहीं करे मोहब्बत की रातों में। हमें नहीं आने मोहब्बत की राहों में। हम तो जा कहें। फिर तुम्हें किते मानने? हमें तो जा कहने कि तुम्हें दिल्लगी भूल और जानी पड़ेगी। अच्छा। और तुम सुना देख लो। तुम हमाई ने का जो ना बता दियो, तुम इतनी गुस्सा आ रही है, तुम पे का बता। एक बार हमाए, पप्पू खड़ो हो जा, हो जा पप्पू। हमारे मोनू भैया ने कहते, "दीदी तुम जो मारो इनको।" तो मोनू मार दे टोकर। पप्पू खड़े हो जाओ। जी तो हो देखो। कि तुम्हें दिल्लगी भूल जानी पड़ेगी। और जो हमारा पप्पू, एक बार तुम हमारे पप्पू को खिला कर तो देखो। ये बताओ, पप्पू, ओ पप्पू, एक बार खिला लो, अगर पप्पू तुम्हें बार बार नहीं खिलावे। तुमने हमारा पप्पू खिलाओ, हमारे राजा को पप्पू। तुम्हारे राजा को पप्पू तुम्हें पोचो। हाँ, तुमने देखो कहाँ है। पतरो पतरो है, लोग रात रोटी मोटी खात नहीं है। हाँ, इत्तो ऐसो है कि का पता जैसे तुम आने हुज्जे। पता है कैसो है। रोटी मोटी खात नहीं है, दम मम है नहीं है। और हमारा पप्पू देखो जो है नीचे तुरंत खड़ो होगा तो तुम आओ खड़ो। ए। हो जा पप्पू, खड़ो हो जा। तुमन दो जने हम ताई कहाँ देख रहे होते, देखो। तो जब पप्पू अपनो खड़ो भाव के नहीं, इनको पप्पू खड़ो हो जाए तो जान हम, हमारा पप्पू खड़ो हो जात। करा तुम पर पप्पू खड़ो। पप्पू खड़ो नहीं होने तुम्हें, पप्पू करो खड़ो। हमारा पप्पू खड़ा होता रहेगा, होता था और होता है। जवान। चले चलियो यार, गोलई गोला, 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 चले चलियो, चले चलियो। ओतई, ओतई, ओतई में लगे यार। सुनो, बे नहीं जे काय के ते गुली गुला काय खोजे। बे नहीं जे यार गोलई गोला काय के, इते बैठे हैं यार लोलई लोला। लोलई लोला। तुकबंदी से बिकाए जे बिन्नू तुम्हारे गोलई गोला। बिकाए जे बिन्नू तुम्हारे गोलई गोला। काय कहते हैं हम सरी से? तुकबंदी तो तुमसे सीखे। सुनो, तुकबंदी। इते बैठे हैं बिन्नू सबरे लोलई लोला। हाँ। कितना लोला तुझे रब ने बनाया, इतना लोला तुझे किसने बनाया? हमारे बाप पूरन सिंह ने। जी करे कूटती रहूं। और सुनो, इतनी सुंदर तुम्हें किसने बनाओ? छोड़ जा दद्दा, हमारा पीछे छोड़ो, हम तुमसे इतनो सुंदर तुम्हें कीने बनाओ और जी करे कूचता रहूं। ए, के बोली बोल संवर के रे, नहीं तर धर दे कुचर के रे। बोली बोल संवर के रे, नहीं तर धर दे। बोली बोल संवर के रे, नहीं तर धर दे कुचर के रे। जे आगे भगत जाओ, रुक जाओ, रुक जाओ। जे नाम है भगत राजा, सिंगर भगत राजा जी परमार। भगत राजा सिंह। और जे केवल हमारे लाने हैं। तुम्हें? और बे हमारे लाने कहाँ दे रहे, तुम्हें जो पतो है? जेब में नहीं धर गया, तुम्हें कौन लगी होता धरा? बाप कसम, जे तो जेब में धरे। राजा ने दे, जे नहीं माने अपन धरे बिना। सुनो, अब सुन लो, वे क्या कह रहे और। हाँ। वो दीक्षा से कह रहे। हाँ। जाए कह रहे थे। क्या कह रहे थे? कि हमसे नगद ले ले 100 को। लो तुम जो ही ले लो, लेकिन लो हम का करत, अब देने आ रहा हमें। मन तो नहीं हो रहा, लेकिन लो का करत। ये हमसे नगद ले लो 100 को, ये बिन्नू 120 और ले लो। ये हमसे नगद ले लो 100 को। अब तुम चाय दे को दे दो, फिर का है उनमें? हाँ, अब चाय दे को दे दो, तुमन मोको लेत रहता, मैं चाय जाऊँ को दे दूँ, 100 के में। चलो, अब चलो, मोको कह दे, दाऊ, काका तुम्हारी कह दे। अब काहे तुम तो मोई मोको कत रहत, हमें थोड़ी अब मिले मोको। अब हमें चाय दे को दे हीरो। हमसे नगद ले ले 100 को और 500 को लो, ला नहीं चाहने हो तो लो। हमसे नगद ले लो 100 को, अरे चूमा दे दो मोको। हाँ। देख देख मर जाने लड़ुअन के लाने, देख देख मर जाने लड़ुअन के लाने। जी को आए ओई के लाने, आओ। जी को आए ओई के लाने। हमें दे दो, हमें चाहने। नहीं जाने। हाँ, हाँ। हाँ, तो तुम्हें कॉल आई, अब कज्जो ने हमारी। आओ। अरे जी को आए ओई के लाने, तुम के प्राण धरते हो गाने, तुम के प्राण धरते हो गाने। छुआ, ऐसो छुआ, ऐसो छुआ लगा। लगा दो छुआ, बताओ अब क्या कर रहे हैं? अरे, इतना तो अपन गा रहे। रुक जाओ, अब हमारी सुनो। कि कोगे कछु नहीं कर पाने जब हमें चाने। और का? का तो दाऊ समझ ही रहे। हाओ, जे समझ रहे का है? कोगे संतोष, कोगे कछु नहीं कर पाने जब हमें चाने। का? बताओ जल्दी, सुन ली तुमने? का? हाँ। का? हाँ। अरे यार, समझाओ ना यार। वोट हमेशा ओट का होता है बिन्नू, और जब आप हमारे साथ ओट में चलेंगे और वहां पर पगला, ओट में अकेले जाओ जाते, अकेले डारत वोट। अकेले में दो जने चले जाते। जैसे हम तो प्रत्याशी क्या, हम तो वहाँ तो हम तो कह सकत के इतना ही डरवा लो। लेकिन सुनो, औरतन की अलग वोट डरत, आदमन की अलग। नहीं, औरतन की अलग कैसे डरत? औरतन की आदमन की इकट्ठी डरत। तुम बता दो दाऊ, बताओ, सील तो आदमी की लगे, को जीत रहा हो, बताओ। तो कोगे कछु नहीं कर पाने जब हम खो चाने। राजा को हथियार सचेला मर के रही रे। मोरे राजा के हथियार से, मोरे सैया के हथियार से, सो छरक जो ये कई। भगवान कसम, हमने रोके हैं, कसम धरे, जितना उनने हथियार धर पाओ। मोरे राजा हमारे पप्पू से बड़ो नहीं है तुम्हारे उनको हथियार। हमारा पप्पू दो दिन खड़ो होगा, इनको एक वो राजा खड़ो भाव बताओ हमें। हमारा पप्पू दो बेर होवा खड़ो। और कहो तो फिर के ठाड़ो कह दे। पप्पू, हो जा ठाड़ो। लो, अब तुम बनो राजा, ठाड़ो करो। फिर मैं ठाड़ो, सारा गाड़ी में नहीं बैठन दे। काहे? ये इनके कब की गाड़ी है बनी? हमारा पप्पू ठाड़ा होता रहेगा। और उसको जिताने की जिम्मेदारी हमारे श्री श्री 5008 श्री श्री भगत राजा जी परमार जी की जिम्मेदारी है कि वो हमारे पप्पू को जिताएं और दीक्षा भारती और रामदेवी मासूम को हराएं और हमारे पप्पू को विजयी बनाएं। यही से कहबो है का? देख देख काय हाँ, बोलो दीक्षा जी। हाँ। तुम जे दांत नहीं हम पे मीसे गए। सही क्या कह रहे? दांत हम पे मीसा सो ऐसा लगा। काय? सुनो अमित, ए तोरी जे बदमाशी मोरे दिल में आसी। हाँ।